जोहार, एकासे रअदर, कोड़े रअदर। मेंदरा लक्की रई, जमा कुँड़ुख़ बगरो, निमा तैयारी एकासे चलरा लक्की रई तेंगा। एंगा लगी कि निमा तैयारी गुट्ठी हुरमी कोड़े ती चलरा लक्की रई। दौ कुना ले रअदर नीम। रअदर नीम। लेके कत्था गुट्ठी हूँ मेंदरा लक्की रई होरमर गही। जेठ तिर्की, जोहार सर, जोहार। दौ कुना ले। होरमर अंड़सा लक्कनर। लेगेन ती इन्ना ता ओरे ननोत। जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगरुन होरमारिन मोजरा नन्दन। अरा दौ बाखदन निमा अंड़सकर। इन्ना ता जे मेन्ता रई, इद JSSC गही पत्त नू रई, JSSC CGL गही पत्त नू। इदी गही सिलेबस गही वीडियो इय्या नू सज्जका रई, आ वीडियो नू तेंगका रई, एका एका पोथी JSSC syllabus गही पत्त नू बचना रई। अरा आ पोथी ती दिम चाजा दरा जोक मेन्ता निम्हा मुधबारे अंदरका रअदन। लेगेन ती कोड़े कोना अरा हुरमी ती मुन्द मेन्ता निम्हा मुधबारे ईद रई। ल गही फुरचाना अड्डा एन्दरा मनो तेंगा। ल गही फुरचाना अड्डा एन्दरा मनो तेंगा। ठीक रई? ऑप्शन क मेलखा, ऑप्शन ख तौला, ऑप्शन ग कौला, अरा ऑप्शन घ पल। तो तेंगा एन्दरा मनो निम्हा नीम फुरचाना अड्डा। एकासे अख़ा लक्कदर, मेलखा नू एन्दरा मनी, अ, आ, क खंदहा, अरा ह अरा ख। तौला नू एकाद मनी, इ, ई, च खंदहा, अरा य। अरा कौला नू एन्दरा मनो, आद मनी ट खंदहा अरा र। अरा पल नू एकाद मनी त खंदहा अरा ल अरा स। एन्ने लेखा। ती इन्ने लेखा बाना ती ई कत्था मनो कालो एन्दरा ई हुरमी हनी जे ल गही फुरचाना अड्डा जे रई आद पल मंजा केरा। ठीक रई? दौ अन्ती ने ने अंड़सका, चंदा एक्का बआ लक्की रई, जोहार, पंची कुमारी जोहार। ठीक रई? तो पहला गे जे रई आद मनो दूसरा, मने पहला गे D मनो पल। ल गे फुरचाना अड्डा एकसन रई, आद रई पल नू। कोड़े अन्ती, नेखय हुरमी ती मुन्द बरचकी रई चंदा एक्का, पंची कुमारी होरमर गे D D Uttara बरचकी रई। कोड़े अन्ती। दौ अन्ती, अगुवारोत। ल गही फुरचाना अड्डा एन्दरा रई, आद पल रई। ठीक रई, ल गही फुरचाना अड्डा पल। बेरखा एका पिंजका तली। बेरखा एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन क नामे पिंजका, अरा ऑप्शन ख गहरा पिंजका, अरा ऑप्शन ग गोठ पिंजका, ऑप्शन घ दरब पिंजका। तो तेंगा एन्दरा मनो अरा एकाद मनो। ठीक रई? तो दूसरा गे B बरआ लक्की रई, पंची कुमारी बाचकी रई, अरा ई गहरा पिंजका। गहरा पिंजका नू एकाद रई, एका नामे ती आ मइदका गही ढेर आलो अख़तारी अदिन गहरा पिंजका बअनर। ठीक रई? एकासे रई हनी ख़द्दर बअना ते ख़द्दर गही हनी हुरमी ख़द्दर गही कत्था मनी काली। परता बअना ते हुरमी परता गही, मन बअना ते हुरमी मन, एन्देर कि ई गोट्टा ख़ेख़ेल राजी नू ओन्टे कोना मन मल्ला। मन तो ढेरी बग्गे रई, तो हुरमी मनन मन बअना ती हूँ मनी काली। अरा एकाम आलो गे नामे रई, उज्जना आलो एकासे अल्ला, बेरखा, एबड़ा सब मंजा केरा, ईद गहरा पिंजका मंजा केरा। ठीक रई? तो इदी गे उत्तरा मनो कालो, बेरखा एका पिंजका तली, गहरा पिंजका तली। ठीक रई? ले कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। इय्या नू बाचका रई, मनखा एका मेद तली। मनखा एका मेद तली। ऑप्शन क आलो मेद, ऑप्शन ख मुक मेद, ऑप्शन ग मेतमेद, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो तेंगा मनखा एका मेद तली? तो मनखा एका मेद रई, आद आलो मेद रई। ठीक रई। अरा जोक जोक आलर बअनर के मला, हने मनखा जे रई, आद मेतमेद तली। ठीक रई। तो इदिन कत्था बओन एन कि मेतमेद रई होले तेंगासन मनखा बरई कि मनखा बरदस। एन्दरा मनी। तो कुँड़ुख़ नू जे मनी मनखा बरई, ख़ने इदी करने दिगरी मनखा जे मंजा केरा आलो मेद। अरा आलो मेद जे रई आद मुक्कर लेखा कत्था मनी। ठीक रई? मेतारिन अम्बा दरा हुरमी मुक्का कत्था दिम मनी। बस मुक्का मंजा केरा मुक्का मेद अरा मुक्का मेतारिन अम्बा दरा होरमर आलो मेद। कोड़े रई ती नेखा नेखा उत्तर हुरमी ती मुन्द अंड़सकी रई। हुरमी ती मुन्द जेट तिर्की, पंची कुमारी, चंदा एक्का, आर के मिंज, शिव शंकर। ईर होरमर गे बरचकी रई सही सही उत्तरा। मनखा एका मेद तली, आद आलो मेद तली। ओह, इन्ना निंगा बचना रई। ओह, इन्ना निंगा बचना रई नू करिचका बक एकाद तली। ठीक रई? ई जे कत्था रई, ओह, इन्ना निंगा बचना रई नू करिचका बक एकाद तली। ऑप्शन क बचना, ऑप्शन ख निंगा, ऑप्शन ग ओह, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो एन्दरा मनो कालो? 4 का एकाद मनो, सही से उत्तर तेंगा अन्ती। हाँ, अरे करिचका बक एकाद मनी, करिचका बक आ बक मनी, एकाद एक आम पिंजका मेद एन्दरिम संगे हूँ रओ, होले आद अन्नेक अन्नेंग रओ, आद बदलारी मला। एकासे दाली जे रई, दाली मला बअनर, मने दाली करचिया केरा, तो करचका दाली जे रई आद बिई मला, इन्दिम बग्गे बिइता। तो अन्ने लेखा ये कत्था संगे रई, बक संगे रई, तो एका बक जे रई, एकाम संगे हूँ कालो आद मला बदलारी, होले अन्ने लेखा बकन बअनर आद करिचका बक। ठीक रई? चाहे पिंजका मना, मेद मना, नन्ना मना, एकादी ती हूँ आद मला बदलारी। तो इद मंजा केरा, ओह, इन्ना निंगा बचना रई। तो ओह जे बक रई, आद एका बेड़ा हूँ आद मला बदलारी। तो ठीक रई, इदी कोनो फर्क मला मनी। तो इदी मनो कालो चौथा गही तीसरा इदी गही उत्तरा मनो कालो। 4 का C। ठीक रई, तो ने ने उत्तरा चिचकन, जेट, पंची कुमारी, शिव शंकर, चंदा एक्का। ईर होरमर चाड़े चाड़े बढ़िया बढ़िया से तिंका रअनर। ठीक रई। जोक आलर गही गलती हूँ मंजकी रई, लेगे अन्ती मनी अन्ने लेखा, ले कोड़े अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। ओह निंगा इन्ना बचना रई नू करिचका बक एकाद तली, ओह रई। ठीक रई। अक्कुन एरोत। राजूस असमन मोख़दस। राजूस असमन मोख़दस नू एका नन्तु रई। राजूस असमन मोख़दस नू एका नन्तु रई तेंगा। राजूस असमन मोख़दस नू एका नन्तु रई तेंगा। ठीक रई। ऑप्शन क मन नन्तु, ऑप्शन ख अदी नू नन्तु, ऑप्शन ग अदी ती नन्तु, ऑप्शन घ अदी तुरु नन्तु। ठीक रई, तो इय्या नू तेंगा ईद एकाद मनो। ठीक रई, तो राजूस एन्द्रन मोख़दस, राजूस असमन मोख़दस। तो असमन आस मोख़ना गही नलख नन्दस। तो एन्ने लेखा जे रई कत्था, बकपुन नू ननु गही नलख एका अइय्या मनी अदिन मन्तु बानर अरा आद नन्तु गही उलम मनी। ठीक रई? तो ईद मनो कालो ईद मन्तु मनी, नन्तु मनो कालो ईद। ठीक रई? राजूस असमन मोख़दस नू एका नन्तु रई, मन्तु नन्तुद। ठीक रई? तो नेखा उत्तरा होरमी ती मुन्द अंड़सकी रई। पाँचवा गही उत्तरा होरमर गही सही सही कमेंट खूब नना, जम के कमेंट नना। शिव शंकर, पंची कुमारी, आर के मिंज, क्रेजी बॉय। इदी गही उत्तरा मनो कालो मन्तु नन्तु। राजूस असमन मोख़दस। ठीक रई? असमन एन्ने लेखा कत्था जो मनो कालो मला, होले अख़ा काला कि ईस मोख़ा लक्कदस, तो ईद मन्तु मनो कालो। ठीक रई? कर्म कारक है, कि अदिन हिन्दी नू बानर। ठीक रई? लेकिन ठीक रई, उत्तरा चिचकानर होरमर, चिहुट नंजकानर, शिव शंकर, पंची कुमार, आर के मिंज, क्रेजी बॉय, लेकिन ठीक रई, उत्तरा यानी A दिन सही मनो, मंतूर, नंतूर। ठीक रई, कोड़ेंती। पुना मेन्ता, नाम नम्है ख़ेक्खन ईरकत, आर ही ख़न्न ती घोखचकत आर ही निदी अड्डा ती। तेंगा, निदी अड्डा नू, तो एन्दरा मनो कालो, निदी अड्डा नू एन्दरा मनो, नाम नम्है ख़ेक्खन ईरकत आर ही ख़न्न ती घोखचकत आर ही निदी अड्डा। ठीक रई, तो निदी अड्डा नू एन्दरा मनो, तेंगा, केबका ती, ऑप्शन क केबका ती, ऑप्शन ख बरचका ती, ऑप्शन ग आइनका ती, ऑप्शन घ बाचका ती। तो एन्दरा मनो इदी गे तेंगा, जट तिर्की, पंची कुमारी, होरमा बात तेंगा लक्कन, बआ लक्कनर, C, C, C। तो हाँ, इदी गे उत्तरा सही रई, इदी गे उत्तरा मनो कालो, नाम नम्है ख़ेक्खन ईरकत आर गही ख़न्न ती घोखचकत आर ही आइनका ती। ठीक रई? तो एन्ने लेखा मनी काली कि नाम जे नम्है सन हुरमी चीज रई, आलो रई हुरमी, पहें नाम नना मला लक्कदत, नाम एकासे नना लक्कदत, नन्नर गही बाचका ती दिम। ठीक रई? नन्नर एकासे आननर अन्ने लेखा दिम नाम नना ओंगदत। तो नम्है घोख मन्ना चाहिए। दुनिया राजी नू एकासे मना लक्की अन्ने नाम ननोत होले फिर नाम आर ती ख़ोख़ा दिम रओत। आर ती नमा अगवारना रई तो नमा गे घोखना दरा आगू बढ़ना रई। लेकिन कोड़ेंती नाम नम्है ख़ेक्खन ईरकत आर गही ख़न्न ती घोखचकत आर गही आइनका ती। ठीक रई? पुना मेन्ता, धरती कतिया आलारिन मीख़ी, कमिया आलारिन मीख़ी, मला? धरती कमिया आलारिन मीख़ी, ख़ेख़ेल नू धन निदी अड्डा रई, खुर्जी अजा गे कमिया मना। ठीक रई? कतिया मनो, मनो कमिया मनो, धरती कमिया आलारिन मीख़ी, ख़ेख़ेल नू धन अरा निदी अड्डा रई, खुर्जी अजा गे कमिया मना। तो एन्दरा मनो ऑप्शन क तेंगा, ख़ड़चका रई, ऑप्शन ख नुड्डका रई, ऑप्शन ग नुड़चका रई, ऑप्शन घ नुख़रकी रई। तो इसन एन्दरा मनो तेंगा। निदी अड्डा नू एन्दरा मनो? 7 का, 7 का होरमर गे एन्दरा बरआ लगी, क, क, क। 7 गही क, क, क। ठीक, ठीक। तो धरती कमिया आलारिन मीख़ी, ख़ेख़ेल नू धन नुख़रकी रई। खुर्जी अरजा गे कमिया मना। एरा नुख़रका कत्था मने कि हुरमी चीज इसन रई, पहें आद मल एथरा लगी रई। तो एन्ने लेखा एरोत होले तो नम्है लेखा दिम एथरा लगी रई, पहें एकासे टीप नू चिचका रई, अन्ने लेखा दिम कत्था नाम नंजका कुद्दोत। तो एन्ने टीप नू एन्दर बाचका रई, नुख़रकी रई बाचका रई। तो नाम अन्ने लेखा दिम कत्था मनोत, इदी गे सातवाँ गे उत्तरा मनो कालो D, घ। तो होरमर हनी चिआ गे चिहुट नंजका रअनर, आर के मिंज, जट तिर्की, चंदा, शिव शंकर, क्रेजी बॉय, पंची कुमारी, लेकिन ठीक रई, कोड़े रई, ननोत, जोक जोक गलती मंजा तो मंजा दी, मल एरोत अदिन, ठीक, पुन, तो एन्दरा रई, धरती कमिया आलारिन मीख़ी, ख़ेख़ेल नू धन नुख़रकी रई, खुर्जी अरजा गे कमिया मना। ले कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। टोड़ंग तरा एका अड़ख़ा ख़क्खरी। टोड़ंग तरा एका अड़ख़ा ख़क्खरी। तेंगा अन्ती, ऑप्शन क कटई अड़ख़ा, ऑप्शन ख मुखा अड़ख़ा, ऑप्शन ग सनई अड़ख़ा, ऑप्शन घ बिंडो अड़ख़ा। ठीक रई? तो एन नेखा उत्तरा बरचकी रई उर्मी ती मुन्द तेंगा चिआ। तो होरमर गही 8 गही A, A, A बरआ लगी रई, तो होरमर गही सही, सही, सही रई, पंची कुमारी, चंदा, शिव शंकर, मनीषा, एबड़ा होरमर गही सही, सही रई, 8 गही A, कटई अड़ख़ा। कटई अड़ख़ा दिम रई टोड़ंग तरा काना ती ख़क्खरी, बाकी उर्मी अड़ख़ा तो एबड़ा सब ख़ल्ल नू ख़क्खरी काली। ठीक रई? ले कोड़े अन्ती टोड़ंग तरा एका अड़ख़ा ख़क्खरी, कटई अड़ख़ा। चंदो ही झिलमिल अरा पूंप रासी ती। चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी। कमूस निंगन कमचस जुड़ी, बीनको निंगन एरो की लज्जे ती नीदी अड्डा। ठीक रई? चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी, बीनको निंगन एरो की लज्जे ती नीदी अड्डा। एन्दरा ऑप्शन रई? ऑप्शन क अलखो, ऑप्शन ख चींखो, ऑप्शन ग एरो, ऑप्शन घ नूखरो। एन्दरा मनो तेंगा। तो एन्दरा मनो कालो, तो नाइन्थ गही एन्दरा उत्तरा रई, नाइन्थ गही ए, ए, ए। हाँ, अलखो, पंची कुमार, चंदा, मनीषा, क्रेजी, शिव शंकर, मेरी, जट, आर के मिंज, होरमर बआ लक्कानर ए, ए, ए। एन्दरा अलखो। ई जुड़ी टीप रई दौले कुजरस गही, पुथी गही नामे मुन्ता पूंप झुम्पा। ठीक रई? अजगो ती कत्था बाचका रई, तरा अन्ने लेखा रई कि चंदो गही झिलमिल रासी अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी। एरा जे जुड़ी रई आद बड़ा खूबसूरत रई। ठीक रई? हना अदी गही हनी तारीफ नू दिम अन्ने लेखा कत्था बाचका रई। ठीक रई? अलखो मनो या। टीप निका चिचका रई, अन्ने लेखा मला। तो अलखो। ख़ेख़ेल ख़र्रा रिझ ती असरो अरा तोको अन्ती एंगन नीन एन्दरा पुछओय। अरे, हुरमी जोड़ी के ख़क्खरो कालो आद एन्दरा पुछो। ठीक रई? ले, कोड़े अन्ती। दव। पुना मेन्ता तरा, हाँ। चंदो गे झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी, बीनको निंगन एरो की लज्जे ती अलखो। कुट्ठी नू सोना लोभे ने कोरचर तेंगा। कुट्ठी नू सोना लोभे ने कोरचर तेंगा। ऑप्शन क असुरर, ऑप्शन ख लोधरर, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। खसरा खुसुर कुक्कोस केरस अरा होरमारिन सज्ज चिचस कुट्ठी नू। ने ने रहचर असन भया? तो असुरर अरा लोधरर रहचर। तो 10th गही होरमार गही सी बरआ लगी रई, एड़ो। हाँ, सही कत्था रई। असुरर अरा लोधरर ईर होरमर का केरर, तेरो भाई लोधरर, जरा ना मला होरमर, आ जमा होरमर इसन केरर। तो ठीक रई, होरमर उत्तरा निखाय बरचकी रई, पंची कुमारी, शिव शंकर, मनीषा, जट, क्रेजी, चंदा, मेरी, होरमर गही सही सही उत्तरा अंड़सकी रई। तो एन उत्तरा रई, कुट्ठी नू सोना लोभे ने कोरचर, एड़ो झनर कोरचर। धर्मेस नेकन पिंडी हेबड़ा गे आनियस। ठीक रई? तेंगन ती, धर्मेस नेकन पिंडी हेबड़ा गे आनियस। ऑप्शन क हलुमानन, ऑप्शन ख मनुखारिन, ऑप्शन ग नादन, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो उत्तरा नेखा बरआ लगी रई, तो कुन अंड़सका हूँ मल रई। धर्मेस नेकन पिंडी हेबड़ा गे आनियस, ऑप्शन क हलुमानन, ऑप्शन ख मनुखारिन, ऑप्शन ग नादन, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? मनुखारिन। ठीक रई, होरमर उत्तरा अंड़सिया केरा। तो जट तिर्की, शिव शंकर, पंची कुमारी, इया नू मनो कालो एकाद हूँ मला, मनुखारिन। मनुखारिन मने धर्मेस नी बेद्दियस। चिच्च चेप के ख़ोख़ा नू एरियस के हाँ, सिरा सिता रअनर, पार्वती तिंगिया हाँ कोड़े रअनर। तब फिर आरिन आस डहरे एदा गे पिंडी हेबड़ा गे आनियस। ठीक। धर्मेस नेकन पिंडी हेबड़ा गे आनियस, मनुखारिन। अंजू अयंग बंगर, अंजू अयंग बंगर एकजगु ता भक्तासिन ख़क्खा गे जतरा बरचका रहचर। अंजू अयंग बंगर एकजगु ता भक्तासिन ख़क्खा गे जतरा बरचका रहचर। ऑप्शन क करगे ता, ऑप्शन ख मांडर ता, ऑप्शन ग उचड़िन ता, ऑप्शन घ कड़रू ता। तो 12 गही होरमर गही उत्तरा सी बरआ लगी रई। शिव शंकर, पंची, जट होरमर गही सही रई। तो ये रहने तंग्यो अंजू गे मने अंजला गे तंग्यो तम्बर एका भक्तासिन ख़क्खा गे बरचका रहचर। आर हनी उचड़िन ता भक्तसिन, असन आसिन जोक ख़ल्ल बीसा बेद्दा लगियर। ठीक रई? इदी गही उत्तरा मनो कालो उचड़िन ता। ठीक रई? इदिम बग्गे लगे अन्ती, बाकी जोक जे रई नेला नाम ख़क्खरोत, आ गूटी ओर्मारिन धैन बअदन, दव बअदन कि नीम एरकर नाम नेला फिर 9 बजे लेखा नू ख़क्खरोत। ठीक रई? 9 बजे लेखा नू ख़क्खरोत, अरा नाम प्रैक्टिस ननोत। आ गूटी होरमारिन दव माख़ा बओन बअदन। ठीक रई? अरा नीम इदी संगे संगे इदी टेलीग्राम चैनल नू हूँ काला ओंगदर, टेलीग्राम चैनल, अरा फेसबुक चैनल, अरा व्हाट्सएप चैनल, ठीक रई? अरा रंपा एकेडमी होरमी गही जे लिंक रई काला गही आद डिस्क्रिप्शन नू चिचका रई, असन काला दरा नीम असन हूँ काला ओंगदर, अरा जोक जोक लूर कत्था असन हूँ इंजरा ओंगदर। आ गूटी होरमारिन दव माख़ा अरा मुंजा लक्कादन।